పలికితే అలా పలుకుదాం. చేతులు జోడించి స్వామివారి పాదాలకు నమస్కారం పెట్టుకుంటూ మనందరం కలిసి సంకల్పం చేసుకుందాం. చేతులు పైకెత్తి మరొక్కసారి ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ. శ్రీవారి భక్త సంకల్పం చెప్పబడుతుంది. శ్రీవారి కళ్యాణోత్సవాన్ని టికెట్ తీసుకోవడం భక్తులు తమ తమ గోత్రనామదేవులు భార్య భర్త పిల్లల ప్రార్థన. శ్రీవారి భక్త సంకల్పం చెప్పండి. శ్రీకాంతాయ కళ్యాణ నిలయే నిదయర్తిరాం శ్రీ వెంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శుక్లం భరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్న వదనం ధ్యాయేత్ సర్వ విఘ్నోప శాంతయే శాంతయే యస్యద్వరద వక్త్రాద్యాః పారిషద్యాః పరస్వతం విఘ్నం నిఘ్నంతం సతతం విక్షక్షేణం తమాశ్రయే శ్రౌత స్మార్త ఆదికం కర్మ నిఖిలం ఏన సూక్తితం తస్మై సమస్త వేదార్థ విదే వికనసే నమః. శృతి స్మృతి నదీపూర్ణం శాస్త్ర కల్లోల సంకులం విష్ణుభక్తి ఉదకం శుద్ధం వందే శ్రీ విగణోర్లవం శ్రీ గోవింద అధ్యక్షే శ్రీ భగవతః మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయాం ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణ ద్వితీయ పరార్ధే శ్రీ శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే అష్టావింశతితమే కలియుగే ప్రథమపాదే జంబోద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే వ్యవహారిక ప్రభవాది షష్ఠి సంవత్సరాణం మధ్యే శుభనక్షత్ర శుభయోగ శుభకరణ యావంగుణ విశేషేణ విశిష్టాయాం అస్యాం శుభతిథౌ శ్రీ భగవత్ ఆజ్ఞయాం భగవత్ కైంకర్య రూపం శ్రీమన్నారాయణ ప్రీత్యర్థం గోత్రోద్భవస్య తమ గోత్రనామదేవులు భార్య భర్త పిల్లల ప్రార్థన. మమ సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఇష్టకామ్యార్థ సిద్ధ్యర్థం చిందిత మనోరథ అవాప్త్యర్థం అరోహ దృఢగాత్రత వజ్ర శరీరత సిద్ధ్యర్థం సమస్త సర్వ ఆనుకూల్య ఫల అవాప్త్యర్థం ధర్మార్థ కామ్య మోక్ష చతుర్విధ ఫలపురుషార్థ సిద్ధ్యర్థం శ్రీ లక్ష్మీనారాయణ ప్రీత్యర్థం శ్రీ శ్రీనివాసస్వామి
ಪರಿಪೂರ್ಣ ಕೃಪಾಕಟಾಕ್ಷ ದ್ವಾರ ಸರ್ವ ಮಂಗಳ ಅವಾಪ್ಯರ್ಥಂ ಸರ್ವ ಧನಧಾನ್ಯ ಸಮೃದ್ಧರ್ಥಂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮ್ಯಾಃ ನಿತ್ಯ ನಿವಾಸ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ಲೋಕಕ್ಷೇಮಾರ್ಥಂ ಅಸ್ಯ ದೇವದೇವಸ್ಯ ಭಗವತಃ ನಾರಾಯಣಸ್ಯ ಶ್ರೀಯಪ್ಪದೇಃ ಪುರುಷೋತ್ತಮಸ್ಯ ಶ್ರೀಭೂಮಿ ನೀಲಾಂ ಸಮೇತಸ್ಯ ಶ್ರೀಮತೆ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕಸ್ಯ ಶೇಷಾಚಲ ಕ್ಷೇತ್ರ ನಿವಾಸಿನಃ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿನಃ ಶ್ರೀ ವೈಗಾನಸ ಭಗವತ್ಸಹಸ್ರ ಮಾರ್ಗೇಣ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವಂ ಆಚಾರ್ಯ ಮುಖೇನ ಅಹಂ कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवास अर्पणमस्तु सर्वं श्रीकृष्णार्पण अर्पणमस्तु। यपड़े सुड़िया नित्यं भक्त श्रद्धा समन्वितः इगलोगं भक्त सयादि परमांगने ओं देवराज व्यापात्रं देवक्त्यादगुणाल्लवान् दुर्गानिपधर्माल्लं वन्दे श्रीगुरुसोमने श्रीलक्ष्मीवल्लभारम्भा विगुणोमनिमध्यमाम् अपदाचार्यवर्यल्लां वन्दे गुरुपरम्पराम् साक्षात् ध्यातवात्रशम्बरा भृग्वामष्टानं सोत्र नृत्तप्रवर्तक चन्द्रायत्त सुरोचनं भवनं क्षीराद्यकन्यासान् सोत्रानन्दसमन्तमन्तविजयाज्ञानविच्छेदनो संसाक्षात् प्रवासदेवोद्बन्धाक्षयन्दं सदां भक्तानन्दगुणप्रदं विग्रहसंनित्यं प्रपद्येवं नारायणं सकमलं सकलावरेन्द्रं वैश्यानसम्मवनं नकपाकवेन्द्रं भृग्भद्रकास्यवरे जमगामणेन्द्रान् सर्वाणसङ्कुलकरोन् प्रणमामुमोर्द्रान् भृगवने दत्रकस्य मगर्हीणाहं मध्ये सित्तासने कुतवये समदेरेन्द्रौ श्रीसात्रनारविगणं विगणोपनेन्द्रौ भूयानवामगुणे गुणं प्रसन्नौ श्रीगणधे नमः प्राणायाम्य असये सवदा नारायणस्य श्रेयप्रेमोत्तमस्य श्रीभावनेनाथवेदस्य कुलाण्डवाण ब्रह्माण्डनायकस्य षेठाधर्माधरः श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवन्माहङ्गं वालयसिद्ध्यर्थं मण्डपसिद्ध्यर्थम् औपासनाग्नो सन्निधवरदे परित्रणादे
सर्वाहोद्यर्थम आलहोद्यर्थम मंडपोद्यर्थम सर्वाहोद्यर्थम सद्यर्थम पादरंगश्ये आदो निर्विघ्नरावात्यर्थम आदो शक्षणाराधरंगश्ये ओं धारा सप्त सुबाडेडो दत्सवर्वर्देडो अपावृल्लन बद्रायशे गुणो दत्ताकं सुसगं धर्म इत्यत्पूर्या जवास्वा सुवासान्दा सान्दवा सभातमदवात्वदात्वदात्वल्यात्वलभा मेद्या मेद्रवा वृदा वृदाः ओदा ब्रह्मगोत्र उदा सूर्य सरस्वः अर्पण मुम्या जला देवता वृण बाबा यं वृधे बाबा रक्तम बाबा हरत बाबा यं वृण सर्वाधरम पादप्यावे अर्घप्यावे अधप्या वृणाभः गुणाभहनवेदं मुखाधनवेदं ताम्बो होनो द्वापधरा हरप्यावे वृणाभः प्रीदः प्रल्ला वरदा भवन्तु सर्वदत्त लंबल्लम बावलम पट्टकारहो पिट्टवादो दंगलकारहो आगय पाद्याव हेतुसो दातवदा अंबा वैरादंदर यत्रां बेढा विधवा रावराधे यावे यत्तां ददां ददादो पद्माकारमंगले ओम बोषक्षवावा यावेंबा संदवावा इंद्रालवावा वर्बो रविलवावा यावे तत्पत्र सूत्रवदे वावा यावे पुत्र जयवावा यावे शक्षणस्य इदा वासरम गुणाभान में मुखासन में ताम्बोप्यावे सुप्रीद प्रणला वरदा बंदो श्रोत्रिया न हो जाए वादेशे ओवाचदा सुबल्लाहं गुरोवे पुरुष स्वस्य प्रार्थना अस्तु प्रजापति प्रेदाहं भगवान प्रजापते शाम्यंद करार साम्यंद बाबा साम्यंद महा देदः बारवद्दम धामर्दा सुहारे साम्यंद करार साम्यंद बाबा साम्यंद महा देदः बारवद्दम धामर्दा सुहारे साम्यंद करार साम्यंद बाबा साम्यंद महा देदः बारवद्दम धामर्दा सुहारे ओम मदा देवावंदन हृदय वट करे प्रिया सप्तावे हृदय वट वजक वे त्रेदार देवदम सवान वस्वानु धरे त्रिणे वदावजक वे वट गोपादाभ्यः मादारिल कर्म से जैसे तथा तद्दशोह परम संसारः निवे विडक्प्रदान तद्विप्राधार मल्लवाजा कृपागं सत्संगे विट्टोत्यत्रवं बदो द्रवणोदा द्रवणोदा सरसत् द्रवणोदा सडर सप्रेहो सदो द्रवणोदा विरवदे मृहण्ण द्रवणोदा राधदे दीर्घवायोः भद्रगण्येन श्रियाम देवा भद्रम्बस्य महाक्तभज्यदत्राः सररङ्गेष्वस्वागं सत्सरा विरिधाम देवदं विदायः सर्वन्नर्धवन्दिते पात्राणि सक्रा दर्शनं तुरोला पुत्राथोत्रवरोवन्यमानो मध्यारे हृदा यर्गन्धाः आदिदेव्यारदिरन्तरिक्षणदिर्वादादपदादपुत्रः यस्य देवादिदे पञ्चदनादिदेध्यादवदेज्जरत्तो यत्तल्लक्षत्रं तत्पर्कर्वोदवाविषो यदा वैहो उदेदे अदनक्षत्रं नयदे सुचोर्योगच्छेत् यत्र गण्यं पश्येत् तत्काल स्यात् पुण्यागयवोदे प्राणारायम्य कर्मणहावण्णाहं बौल्लो ब्रह्मण्डो पिल्लाङ्गवणस्तो कर्मणहावण्णाहं बौल्लो ब्रह्मण्डो वण्णाङ्गवणस्तो स्वस्र इन्द्रावर्धनसभा सुत्र पूर्णा विश्ववेदाः सुत्रसा श्वरिक्षेमे स्वस्र बृहत्पददातो प्राणारायम्य कर्मणः स्वस्तं बौल्लो ब्रह्मण्डो कर्मणे स्वस्ते कर्मणः स्वस्तं बौल्लो ब्रह्मण्डो कर्मणे स्वस्ते अध्यापव्येल्लवदा सद्यामितन्देहं मित्रेणातो अणराधान लिबड़ा वर्धनदा संजय सवेराः प्राणारायभ्य कर्मणः अर्ध्यम्बवल्लो ब्रह्मण्डो कर्मरद्धा कर्मणः अर्ध्यम्बवल्लो ब्रह्मण्डो कर्मरद्धा कर्मणः अर्ध्यम्बवल्लो ब्रह्मण्डो कर्मरद्धा रद्यसवृद्धेः वल्लाकसवृद्धेः अभगता यावस्थाल वदेन आदरामहेण चक्र यावसोदो हरसस्तवाद येनः उदयं आदरः शिक्षाजमुदा आपो जले दादरः हिरण्यवल्लासोयप्पावकायासो याजकसिवायासुन्दः अग्नियागर्भन्तिरेव्रो भास्तारा वसको सोनामुन्दो यादागम्राजवणो यादपद्या सत्यावत्सितारा पदस्वजस्वजयाप्पावकास्तारा वसको सोनामुन्दो शिवेरवादक्षयावत्सोयावत्सोयावप्रत्तं मे सर्वागं मग्नेगं मृपया उमा भावयवच्छवरवोदडदत्तां पावमानसो अर्जनः पवित्र विजय पौधादुराधवान ब्रह्ममादेवधरा ब्रह्म ब्रह्मदेव ब्रह्म विश्वायवः ध्यानवेद पवित्रपद वैत्रेण ग्रामक्राद विजयतक डेकर त्वागलो गम्रायते वत्रवक्षदक देवदुन्द्रा ब्रह्मदानवने उपाभ्यां नवदवदः पवित्रेण व्याज्या दम्ब्रह्मणे वैश्वदेव पुरदे दिव्यागादेशे मुख्यथ्रो विदपट्टाः दयवदन सभाद्योषो वैकसौदो ईडा
वै स्वर वावरदो भद प्राणान ठुरामयमो देवावृदे वै धौम्यो वे हृदावरे गे वावृदान मृगद सर्वस्व हेटे दहुणवाग्नेदक्रे पुणगवा हेर देवा अमृदा हेरावो दिव्यंगदः देर दिव्यान ब्रह्मणा दम्मवेपा बाणे हृदयदे षड्भसम्ब्रह्मणो सर्वकं मधवत्सादे स्वधम्मा दर्शना पावमाने र्योद्धेदे षड्भसम्ब्रह्मणो तत्पैधरे सुदे दुगे ठेरकं दर्पणमदादकं पावमाने स्वसेरेः सुदुगागो दक्षिणः सम्रोहणः ब्राह्मणे क्षुदहं मदम्यन देवा पवित्रेण आत्मानम्रदेदा तेन सकसलदायण पावाण्यपरन्दवां प्रजावत्यं पवित्रो सदोद्यामन्मयो तेन ब्रह्मवदावयो बोधं ब्रह्मवणेवेन्द्र श्रीजगवापराधो सावस्वस्यावणे सवेशा हिमराजा प्रवणाभिप्राद्यातवेदा भोजिल्यापराध तत्संव्या रावणेव घातं यज्ञाय घातं विकपदे देवे स्वस्त्रस्वा सर्वाणेभ्यः ओर्जन्तकादवे हल्लास्तुदवदे संजप्पदे ओं शान्तिः प्राच्यान् देवार्भ्यो माद्यं दां दक्षिणायां देवाराः पुरामाद्यं दाम्प्रदे चारवाप्रोदे चन्द्रस्यावः वरदयां दक्षिणा माद्यं दा ओर्धायां देवदत्तवत्रा ज्योतवाद्यं दा अदोदादे लागेभ्यो माद्यं दा वासो प्रदे प्रयाणे कस्वान् सा वेधान वेववारः यत्तेव हे प्रहल्लो ये स्वसम्मेद देवदे संजप्पदे वासो प्रदे दक्षिणा दक्षिणविल्याकादवत्याः अक्षरगर्मो यम्बाद स्वते वत्सदारः वेवः वासो प्रदे विश्वरूपाल्यानिधल् सखा सुदेव येतरः सुवः सुवाम् अणयान् मदामगयान् आत्मागो यान् निकटस्तदन्तः तमकर्मवेदो दातप्रदादान् महिमानमेधो सत्तत्प्राणात्वं सत्त्वाच्च शब्दसत्त्वक्वाः सत्त्ववेदोगायस्मि प्राणावादे अलगदा सत्त्वप्त अदत्तवद्दाकले सुरवे अस्मासन्दं देशनवसरोवाः अदत्सोच्चावाणयोरास सुन्दराता ब्रह्मदेवानां पदवेगवेरां प्राणां मागेषो मृगाणां सोडागर्दारागस्वतधर्मणारागस्वामपवित्रवते द्रेवण्ण शिवदेवक्षणामहाबलपाद्यवराधिरूप्यावत्स्वार्थे क्षेमाय भोजान् पुनरा आगमनाय च सर्वोपधराः
देवतरा स्वस्ते वायमुपब्रवामहे स्वो स्वस्ते भुवनस्यपदे मृगत्पदे सर्वागणं स्वस्ते स्वस्यादित्यासो भवन्तरः इसे देवालो अद्या स्वस्ते वैश्वानरो भोरग्नस्वस्ते देवावन्द्रभव स्वस्ते स्वत्रो रुद्र पातहं मदः स्वत्तपत्रावरणः स्वस्यवत्यरेवते स्वस्यरयन्द्रस्याग्नस्य स्वस्नोदिदेगते स्वस्यवन्दावरजरे वसूर्याचन्दवथा विव पोडाद्यददाग्नदाजालता सङ्गामेवहे स्वस्तेनन्ताशबलिक्षणे महद्बोधवायसन्देवताराम् असुराग्नविन्द्रदकं समत्सो बृहद्दतोरां विवारगव अं गोमजवाङ्गरसङ्गञ्च स्वस्यात्रयौ मनसा ददाक्ष्यो प्रेतबाणिः शरणं प्रपद्ये स्वस्तितं पादे शुभयन्नोत् ध्रुवल्ले राजावरुणो ध्रुवल्देवो बृहस्पतिः ध्रुवल्लेन्द्रस्याग्नस्तराष्ट्रं तारयितान् ध्रुवं शुभं शुभम्
लीलाधवेद सस्यकुलाण्डकोट ब्रह्माण्डनायकस्य शेषाद्रुवाद्रः श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिमहोत्सकन्माङ्गौ औपासरोक्तो एतस्मिन् तण्डले आहारकर्म करिष्ये यदोन्मुद्रेज्ञानिं प्रोक्ष्य योतोऽन्नस्तवा शुद्धैर्धाम्ना शुद्धैर्बुद्धैर्वार्धादर्वान् भवन्तु इन्द्रशुद्धरागः शुद्धशुद्धावरोधः शुद्धरिम्मदालयः शुद्धमध्यसम्यः इन्द्रशुद्धहलारीं शुद्धरत्तानि राष्ट्रे शुद्धर्दाद्वांशाये तण्डले भूयत्तमावाहयामे मयि देवाद्रमायल् धाम मयि यादेत मयि देवहोदहे दैव्याहोदा उर्वेरट्टाः सम सर्वासुवीराः मक्षं विदन्तो यानगम्याकोनिसत्यावधामेऽस्तु नामानिकाङ्गदवत्सराग विश्वे देवासो अधिवासावे देवेश्वरवर्णक्रोध विश्वे देवास गपेरयद्धो महात्महे प्रियामारदावद्वये स्वामराजन् अग्निं मल्लं प्रद्भो गावाप्रिवाग्रस्वं प्रत्यन्दनदप्रवैषान् चित्तं प्रबुधावरेषे धर्भारां सप्तर्षीणावागयावे उद्धलममे यद्वातरो रेखागात्रा प्रोक्ष लम्बर्गोदेवेः ध्योयोडप्रद्यात् रलेपुत्रनावागयावे रेखाया स्कन्दमावागयावे तरणङ्गृहेत्वा जातवेदोपनस्तदे अग्निवश्रद्धाधवे गर्भादल्यामयामोः तेग्निन्निधाय उपावरागजातवेद पुरत्तल्लेवेभ्यो हव्योमकरप्रियारल्ल आयप्रियागत्मान्तेक्षस्त्रेणे द्रोणे विदरे वायुमावाहयावेन्द्रे अग्निमावाहयावे अग्नाजागवेदेगणोण विदाधे युहदात्सुरणे अधिदेवुण्णस्वारुदेवुण्णस्वा धरुदेवुण्णस्वा देवदप्रभा श्री लम्बर्गोदेवेः ध्योयोणप्रद्यात् ब्रह्मज्ञानं ब्रह्म साद्देवद सुरदो वैरावः सपद्र्यावास अट्टात्सवत्सवः वाम्ब ब्रह्मा वावा प्रजादेवं पितामह भोद्भस्वरणकर्मवा ब्रह्मणेवः इदमाधनौ सोमा देरगो मार्वन्द मातकं सोमा वेरङ्कर्मिण्यं ददातो धारणेन विदग्धः सवेयं दशोणविजदाप्ते ओं भो स्वावावाय यज्ञवावाय इन्द्रवावाय भोर्भस्व चन्द्रवावाय यावे सोमाधीनां यमाधनौ सोमामहासरादुर्वापजरां समर्पयामे ब्रह्मन् प्रकृष्यावे यमोरोस्तु सपीडाहं ओं रोक्ष प्रकृष्यावे प्रोक्तं दवदावरत्पल्लागस्य विट्टेजमोरोस्तु सपीडाहं ओं रोक्ष पात्रदाद्राववाधाय सूर्यस्य रश्मिभिः आबोधाग्रे प्रक्षदास प्राच्याविष्टस्तु बोधे स्वातरे चैकण्डधाय विट्टवेरभाविष्टस्तु बोधे दक्षिणविष्टस्तु बोधे उत्तरप्रदेश टोसोबोधे सदत्ता देवेभ्यो टोसोबोधे परस्त्रकोट्यादना विष्णुवावाय महाटोदाटोधर्मवावाय हवे हृदाधे गदाधे द्रवाधे धारणाधे वणत्पुत्रो देवेभ्यः सन्दस्वा पृथिव्यावोग्रगेष्यामे ऋणप्रणेष्यामे निभारवासं वच्छ प्रणयज्ञं दवदावल त्वलागस्य विटेज मारोस्तु प्रियाहं ओं रोक्ष ओं प्रणेष्यामे निभारवासं वच्छ प्रणयज्ञं दवदावल त्वलागस्य विटेज मारोस्तु सप्रीडाहं ओं रोक्ष ओवाय सपात्र वज्जये सपात्र वज्जये लम्बर्गोदेवेः ध्योयोणप्रद्यात् ब्रह्मणदत्तर प्रजापतिभावाय ब्रह्मणभावाय इन्द्रभावाय अग्निभावाय सोमभावाय अग्निभावाय प्रजापतिभावाय ब्रह्मणभावाय इन्द्रभावाय वसोनाभाय मृदाराभाय रुद्राभावाय अवस्वस्य सविट्भावाय बृहस्पतिभावाय मित्रभावाय ऋणभावाय आदित्यभावाय सूर्यभावाय पुष्ठभावाय गच्छभावाय गच्छभावाय अबाधज्ञवावाय ज्ञवसान्यवारावाय यावे सर्वदेवारावाय यावे आज्यवाहे प्रजापते टन्नभावे ब्रह्मणाज टन्नभावे इंद्राज टन्नभावे अग्निज टन्नभावे सोवाय सोवाय अग्नि सोवाय सोवाय प्रजापते ब्रह्मणे सोवाय इंद्रा सोवाय सभ्य रुद्राभ्य रुद्राभ्य सोवाय अवस्वस्य ओं सविट्वा सोवाय वृद्धे सोवाय मित्रा सोवाय वडा सोवाय आदित्यभ्य सोवाय स्वभ्य सोवाय भूत सोवाय घटा सोवाय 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 त्रिपिदर्श्यावे त्रयोदर्श्यावे अग्निज्योतिरथे सवितस्वाहा अमृतमधुवारमधेन्द्रन्मक्षान्तराराधय प्रत्यट्टगम्रक्ष प्रत्यट्टाराधयः चित्तयुक्ताभ्रात् प्रत्योद्योः सूर्यस्वाहा चित्तयुक्ता भ्रातृदेवत्रो धोसुर स्वाहा वाक्पतित्वा भ्रातृचित्तवत्रो देवत्वा स्वाहा भ्रातृचित्तवत्रो धोसुर स्वाहा एकं निरागते प्रवाराः करसं बोर्लामा समितोऽग्रहेत्वा
तस्य अक्षत आद्य सुरभिः इंद्राय नमः इंद्राय नमः इंद्राय नमः अग्ने नमः यमाय नमः हृदय नमः रुणाय नमः वैभवाय नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्ने नमः जलवेधे नमः भावघर नमः उदावघर उदमघर घटमघर नमः जवघर नमः तत्त्वघर नमः अग्निपुरुषाय नमः धर्मण्यस्वार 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 देवदव दप्पदवा सत्तघरसाण्ले दक्षदद्वाय यल्लद्द नाद्यमे दस्वाह देवलाह वन्दवहान दौडगन नंदा दस्वाह वायुव्यादाग्ने यान्नमृतावने स्वाहा नेताजिदारान्नन्नाय स्वाहा अग्ने स्वाहा सोमाय स्वाहा गुरुमाभ्य स्वाहा प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वदभ्य स्वाहा परभ्य स्वाहा रुद्राभ्य स्वाहा वास्वस्य धृष्टवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा रुणाय स्वाहा आदित्यभ्य स्वाहा स्वभ्य स्वोट्टे स्वागताय स्वागताय होमाय स्वाहा उपासक्याय स्वाक्य स्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभ्यार्य धनुधामित्रा गृहीत्वा जिह्वा व्याहृते जुहोदे ओम भू स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा ओम भव स्व स्वाहा धर्म गस्वाह सर्व गतादप्राधावेः असे सोदो नारायण सेठ पदे तव क्षेमा ब्रह्मांड सेडाद्वादरः श्री श्रीनिवास स्वामनः वैवाह महोत्सवन्मांग उपासक्तो अहर मंत्रंद सुरवर्णदूर्यः न्यूनादुक्त प्रायस्तार्थं मतो देवादिविट्टोम गृहे धर्मस्वर देवदप्पदवा ओम मतो देवानुवृतया सप्त स्वाहाय धवट्ट वदक्मयत होळवाद्रे स्वाद्रवि देवजक्रोष्ट गपदर्बार स्वटकर्मण सुन्दर स्वाहा तद्विष्टोः परमदावदुर्यादेवेष्ट स्वाहा तद्विप्राथमोटोरेत्रवग स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा ओम भोर्भव स्वाहा धर्म गस्वान देवदप्राथावेः కరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే చలి చంద్రముఖము సిరుల నాయకుడు కలువల కన్నుల కడుజూచే చలి చంద్రముఖము సిరుల నాయకుడు కలువల కన్నుల కడుజూచే చెలువ సూర్య తేజపు పతిని మరలా చెలువ సూర్య తేజపు పతిని మరలా జలజాక్షంబుల సతియును జూచే జలజాక్షంబుల సతియును జూచే ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే తారని బింబాధరితో రమణుడు కోరి చిలుక పలుకుల పలికే తారని బింబాధరితో రమణుడు
పలుకుల పలికే తోరపు మేఘపు తురుము విభునితో తోరపు మేఘపు తురుము విభునితో ఆరయ మయూరయానయు బలికే ఆరయ మయూరయానయు బలికే ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే పడతి దేహలత ప్రాణనాథుడిటు ఒడలి చెమట చెరువుల తడిపే పడతి దేహలత ప్రాణనాథుడిటు ఒడలి చెమట చెరువుల తడిపే కడగిన శ్రీ వెంకటగిరిపతితో కడగిన శ్రీ వెంకటగిరిపతితో తడవి సింహ మధ్యయు నొనగూడే తడవి సింహ మధ్యయు నొనగూడే ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే శ్రీధాత్రధార విగళం విగళాపనేంద్రం భూయా నవాయ గుణయగుణం ప్రహల్లాం శ్రీ విఘ్నధే నమః అస్య సేవయాజ నారాయణస్య అదిందాభక్త ప్రేమాణస్య మహాజలోకస్య మధ్యే పురబ్రహ్మాణానాం భళేకోణ బ్రహ్మాండానాం న్యగదమయ వ్యక్త మగధగంగార ప్రదీప్ తేజమయ రాగాధాత్మకై రామృతే అశ్వన్మగధ బ్రహ్మాండమండలే ఆధారత్వానంద ప్రదే క్షీరదాగరే శరద్వర ప్రత్యస్య అదల విదల సుదల రదాదల విహీదల సప్తమాదా స్వాదలే మోరాగ మోర్లాగ ధోర్లాగ మహల్లాగ జలోలాగ తపాలత్తలాగాక్యత్వాగస్య అదవాగే మహానారాయమానస్య పరిరాజస్య శేనస్య సహస్రపణామణమండలమండలే అష్టదండదండాదండాద్దంబిదే లోకాలోకాదలవలేదే లవణలాప్తే పరవృధే జంబో ప్రక్షాసత్తేర్దేవర్ధేవదే మాఘేంద్రాదే తత్పరవాదే ఏమగోడ పర్వదాదెట్టుదే ఇంద్రప్రహ్మణాద్దే అనిమణ కింబర హిరావతారాం ఇంద్రపర్శమడగ పానల్ల సులేఘే పంచాధత్వాద విశేణ భవండలే అఖండాద్గే జంబోద్దేవే బాలవర్ణ భరతఖండ దండకాళ్లే ప్రజాపతక్షేత్రే సర్వభౌమత్రేకాయాః శ్రీరంగాయిగ్బాఘే కృష్ణా కావేర్యోర్ మధ్యప్రదేశే శ్రీ ఆదివరాగక్షేత్రే వెంకటాధరే దశపౌర్వేణాం దశాపరేణాం తద్వంశ్యానాం పితॄణాం చిరకాల వ్యత్యేన ఆమాద ప్రమాద సంమాద వైకుంఠాత్మలోకేషం సాలాప్య సామీప్య సాయుధ్య పదవిమాక్షోద్యర్థం శ్రీ లక్ష్మీనారాయణ ప్రయత్నర్థం చదల్లగ్న ప్రమాణామే దివ్య వైదిక విధానేన నానావిధ శాస్త్రోక్త మార్గేణ వేదోక్త మార్గేణ విఘ్నసూక్త ప్రకారేణ మణియుక్త ప్రకారేణ యమాధ్వే
कन्यादाबला प्राप्त्यर्थ कन्यादानं कारयिष्ये अस्य सेवदादिनारायणस्य अनेककोटि ब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याणकलकाम्बेरस्य दिव्यमङ्गलयज्ञस्य चक्ररावद्भाङ्गित कोटसूर्यप्रकाशस्य श्रीमदो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैघारहाकभक्तप्रकारेण आङ्गीरभारतभारताय त्रयाणे प्रभाव भारद्वारगोत्रोद्भवस्य पञ्चमवेदेन प्रवर्तमानस्य परतोत्सावतारस्य मदप्रभादेवस्य श्रीमहाट्टोः परब्रह्मोरत्रे आङ्गीरभारतभारताय त्रयाणे प्रभाव भारद्वारगोत्रोद्भवस्य सरस्वतारपादानन्दस्य अर्चावतार प्रद्युम्नावतारस्य श्रीमहाट्टोः परवासुदेवसम्मणपौत्राय आङ्गीरभारतभारताय त्रयाणे प्रभाव भारद्वारगोत्रोद्भवस्य सरस्वतारपादानन्दस्य अर्चावतार प्रद्युम्नावतारस्य श्रीमहाट्टोः आदिब्रह्मणपुत्राय आङ्गीरभारतभारताय त्रयाणे प्रभाव भारद्वारगोत्रोद्भवाय भक्तरागप्रभावराय किरीटकारकेयोर दिव्यावळभूषिताय प्रबलभारतादाय कौस्तुभालङ्कराय दिव्यपीताम्बराय दिव्यमाल्योकशोभिताय ध्वजावताराय स्वर्णगणवागणारूढाय अचिन्तादेतयोर स्वभावलाकल्य तोजावयर्ताकराय अखिलसाकाध्यायो अखिलवागपवित्रगोत्राय श्रवणनक्षत्र मकरराघोजाताय श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराय ऋग्वेदसामादर्मण सकलवेदाध्यायने भार्गवोत्सवः प्रवाल औवञ्चारणे प्रवालम् भार्गवगोत्रोद्भवे सर्वालङ्कारवदे श्रीमहाविष्णोः श्रोत्राङ्गदकेयोर पादारविन्दाम् श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासने अतिसौन्दर्यवधे आनन्दगुणात्मिकाम् इमो श्यामलांगे उत्तरवलय नक्षत्रे कन्याराहो जाताम् अयोनिजाम् भृगोत् संकल्पतरयाम् इमां श्रीदेवीनाम्ने इमां कल्याम् वृणीमहे दास्यामे ऋग्वेदसामादर्मण सकल वेदाध्याये कासवत्थायद्नेत्राणे प्रभावमिद कासवगोत्रोद्भवे सर्वालङ्कारवदे श्रीमहाविष्णोः श्रोत्राङ्गदकेयोरः पादारविन्दः श्रीमहाविष्णोः अत्यंत मनोहरे अत्यंत सौंदर्यवदे आनंदगुणात्मिका इव श्यामलांगे रवदे नक्षत्रे विनराहो जाताम् अयोनिजाम् कश्यप प्रजापते संकल्पतरयाम् इमां भूदेवीनाम्ने इमां कल्याम् वृणीमहे दास्यामे कण्णाङ्कणमुल्लाघ्नाभोयाम् दास्यामिट्टवहतब्दं ब्रह्मलोकाजगठयाम् कण्णाङ्कुलङ्ग्रहसाद्दे श्रीरायमेधे प्रेदोऽहम्बेच्छामे धर्मोहतेध्ये विश्वम्बरः सर्वभूता सक्लः सर्वदेवताः इमाङ्गल्यां प्रदास्यामे प्रीणात् कमलापतेः कन्याधारवर्तस्वर्तहस्ते भवन्तोऽवहन्तोडगण्डन्तो प्रजापतश्रयाम्यतः पुष्कयोरददा समो कालस्त्ववृत्ति
श्रीधराधिनायकं श्रितापवर्गदायकं श्रीगिरीश मित्रमम्बुजेक्षणं विचक्षणं श्रीनिवासमादिदेवमक्षरं परात्परं नागराङ्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरं ನಾಗರಾಂಗಿರೀಶ್ವರಂ ನಮಾಮಿ ವೆಂಕಟೇಶ್ವರಂ. ಶೇಷಾಚಲಾಧೀಶನಾದಂತಹ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಂಗಳಕರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈಗ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಅಭಿಷೇಕಿಸಿ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಇರಿಸಿ ಅರಿಶಿಣ ಕುಂಕುಮ ಗಂಧ ಪುಷ್ಪ ಅಕ್ಷತೆ ಹೂವಿನ ಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದಂತಹ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ಮಹಿಮೆಯನ್ನು ಅವನ ನಾಮವೇ ತಿಳಿಸಿಕೊಡುತ್ತದೆ. ಅಂತಹ ನಾಮಗಳನ್ನು ಉಚ್ಚಾರಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗಿ ಅವಕಾಶವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಈ ಉತ್ಸವ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹದ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ ಇದಾಗಿದೆ. ಸಾಧನೆಗೆ ಬಗೆಗಾಣೆ ಎನ್ನಬಹುದೇ, ಸಾಧನೆಗೆ ನಮಗೆ ದಾರಿ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಕೂಡುವಂತಹದ್ದಿಲ್ಲ. ಬೇಕಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಬಹುದು. ಅಂತಹ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸಲಿಕ್ಕಾಗಿ ಏನೋ ಎಂಬುವಂತೆ ನಮ್ಮನ್ನು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವಂತೆ ಸ್ವಾಮಿ ಅನುಗ್ರಹಿಸಿದ್ದಾನೆ. ಯಮೇ ವೈಶವೃಣುತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಯೈಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣುತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಂ. ಆ ಭಗವಂತನ ಸಂಕಲ್ಪಕ್ಕೆ ಅನುಗುಣವಾಗಿಯೇ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಉಪನಿಷತ್ತು ಕೂಡ ಅದೇ ಅಂಶವನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದೆ. ಆದ್ದರಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾದಂತಹ ಭಕ್ತರೇ. ಭಕ್ತಿಯಾ ತುಷ್ಯತಿ ಮಾಧವ, ಭಕ್ತಿಯಿಂದಲೇ ತುಷ್ಟನಾಗ್ತಾನೆ ಆ ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ. ಆದ್ದರಿಂದ ಭಕ್ತಿ ಅನ್ನುವಂತಹದ್ದನ್ನು ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ನಾವು ಸರ್ವದಾ ಮಾಡಬೇಕಂತೆ. ಭಕ್ತಿಯಿಂದಲೇ ಆ ಭಕ್ತ ವತ್ಸಲನನ್ನು ನಾವು ನಮ್ಮ ವಶವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು. ಭಕ್ತೈಕ ವಶ್ಯನಾಗಿರ್ತಾನೆ ಹೊರತು ಇನ್ಯಾವುದಕ್ಕೂ ಕೂಡ ಅವನು ವಶ್ಯನಲ್ಲ. ಗುಣಾಹ ಪೂಜಾ ಸ್ಥಾನಂ ಗುಣಿಷು ನಚ ಲಿಂಗಂ ನಚ ವಯಃ ಎಂಬುದಾಗಿ ಗುಣಗಳಿಗೆ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಪೂಜಾ ಸ್ಥಾನ ಇರ್ತದೆ. ಅಲ್ಲಿ ಸಣ್ಣವನೋ ದೊಡ್ಡವನೋ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ನೋಡುವುದಿಲ್ಲ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಭಕ್ತಿ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಮಾತ್ರ ಸ್ವಾಮಿ ನೋಡ್ತಾನೆ ಹೊರತು ಅವನು ದೊಡ್ಡ ಕುಲದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದ್ದಾನೆಯೇ ಅಥವಾ ಏನು, ಅವನು ಎಷ್ಟು ಓದ್ಕೊಂಡಿದ್ದಾನೆ, ಅವನ ಹತ್ರ ದುಡ್ಡೆಷ್ಟಿದೆ, ಈ ಯಾವುದನ್ನು ಕೂಡ ಸ್ವಾಮಿ ನೋಡುವುದಿಲ್ಲ. ನೋಡುವಂತಹದ್ದು ಕೇವಲ ಅವನು ಯಾವ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ, ನಿರ್ವ್ಯಾಜವಾದ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೋ, ಸಕಾಮ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೋ, ಅದಕ್ಕೆ ನಿಷ್ಕಲ್ಮಶವಾದಂತಹ ಶುದ್ಧವಾದ ಅಮಲಾ ಭಕ್ತಿಶ್ಚ ತತ್ಸಾಧನಂ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಮೋಕ್ಷ ಸಾಧನೀಭೂತವಾದಂತಹದ್ದು ಯಾವುದು ಅಂದರೆ ಭಕ್ತಿ. ಅದು ನಿರ್ಮಲವಾಗಿರಬೇಕಂತೆ, ಯಾವುದೇ ಒಂದು ಅಶುದ್ಧತೆಗೆ ಪಾತ್ರವಾಗಿರಬಾರ್ದಂತೆ. ಅಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾ ಆ ಭಕ್ತಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಆ ಭಗವಂತನ ಪಾದ ಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಭಕ್ತಿ ಉಂಟಾಗುವಂತೆ ತನ್ನ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿಸಿಕೊಡುತ್ತಾ ನಮ್ಮನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಮಿಸೋಣ, ಆಶ್ರಯಿಸೋಣ, ಭಜಿಸೋಣ, ಸೇವಿಸೋಣ. ಅಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸೋಣ. ಆ ಭಗವಂತನ ನಾಮದಿಂದಲೇ ಎಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಸಾಧಿಸಬಹುದು. ನೀನ್ಯಾಕೋ ನಿನ್ನ ಹಂಗ್ಯಾಕೋ ನಿನ್ನ ನಾಮದ ಬಲವೊಂದಿದ್ದರೆ ಸಾಕೋ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ಕೂಡ ಆ ಅಂಶವನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
ಇಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾದಂತಹ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಶ್ರವಣಂ ಕೀರ್ತನಂ ವಿಷ್ಣೋ ಸ್ಮರಣಂ ಪಾದಸೇವನಂ ಅರ್ಚನಂ ವಂದನಂ ದಾಸ್ಯಂ ಸಖ್ಯಂ ಆತ್ಮನಿವೇದನಂ ನವವಿಧವಾದಂತಹ ಭಕುತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಸಂತೋಷಗೊಳಿಸೋಣ. ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ಪ್ರೇರಣೆಯ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ, ಆ ಭಗವಂತನ ಪ್ರೇರಣೆಯಿಂದಲೇ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಅದು ಆ ಭಗವಂತನ ಪ್ರೀತಿಗಾಗಿಯೇ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಎಂಬತಕ್ಕಂತಹ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಸಾಧನೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡಬಹುದು ಅನ್ನುವಂತಹ ವಿಚಾರವನ್ನು ಜ್ಞಾನಿಗಳು ತಿಳಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯಿಂದ ಆರಂಭಗೊಂಡು ನಂತರ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿಕೊಂಡು ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣಧಾರಣೆ, ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣ ಧಾರಣೆಯಾಗಿ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರ ವಸ್ತ್ರ ಸಮರ್ಪಣೆ, ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ಕನ್ಯಾದಾನ, ಮಹಾಸಂಕಲ್ಪ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿಕೊಂಡು ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಈಗ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದ ಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಂಗಳಕರವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ತೋರಿಸಿ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವ ನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ತಾಂಗತ್ತೆ ಗುರದ ಅದಗಧೇದಾಧಾವೇತ್ರೇ ಶ್ರೀಯೇ ನಮಃ. ಮಂಗಲಸೂತ್ರಾರಣಂ ಗುರೋಭೇ ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತೋ ಮಗೋ ರಾಜಾನಮದಲಯ ತಂತ್ರಯೋ ವೇದಾಂಡರದ್ಯಂಡ ತಾಂಗತ್ತೆ ಗುರದ ಅದಗಧೇದಾಧಾವೇತ್ರೇ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತೋ ರಾಜಾನವರಯ ತಂತ್ರಯೋ ಮೇಧ ಅಂಡಹೃತ್ಯಂಡ ತಾಂಗತ್ತೆ ಗುರದ ಅದಗಧೇದಾವೇತ್ರೇ ಅರಣ್ಯೇ ನಮಃ. ಮಂಗಳಸೂತ್ರಾಣಂಗೋವೇ ಮಂಗಳಧಾರೋಕ್ತ ಸಮರ್ಥೋದ್ಭವಂದ ಮಹಾಂತೋಡಗಲ್ಲಂತೋ ಸಂತೋಷಂಜ ವೇದೋಹ ಪ್ರಯಾವ ಯುದ್ಧರಂಜ ರೋದರೋ ರೋದಮಾನ ಸ್ವಬಲ ಸ್ವಭವಾನ ಕಲ್ಯಾಣ ವಿವೇತ್ತಾಮಯ ಸ್ವಯಂ ದೇವಾಲಯಂ ಧೇರಕಂ ಸ್ಮೃತಗ ಮನವಸ್ಪರಂ ದೇಂದ ಹೋಮಂ ಬಿಮತೋ ಕ್ಷೇಮೋತ್ತರಃ.
स्वाहा जतन स्वाहा जत स्वागो स्वागो स्वाज्ञान स्वाज्ञान स्वाम स्वाहा सकल स्वा दर्श स्वा भरमा स्वा बृहत् स्वा रंजन स्वाहा ओम स्वाहा स्वा भोर्भो स्वाहा जन्म गतार हृदय दप्राधावे शिवो व्याधवा स्वाहा वैवाह हो सकंबांगो होबाधरागो लाज होमं गरिषे देवं लस्वा देवं सा देवं लस्वा देवं प्रभा देवान लाजारामत्यवघार्य आदित्यवस्पालवस्पे भक्तगस्तिरभव अवदिट्टरस्वगस्वदरायतः प्रथमः प्रामुख्यावाजिघामयेदुपगंसो जनयेय सरस्वते प्रेतवधुभगेवाजनेपदे तां दाविश्वस्य बोधस्य प्रकायावस्य ग्रहाय बालाजानामभावे समर्पगणान्मवा तुभ्यं जगन्नरवा सदग्नवल्लदा यल्लार्मब्लारे ಅವಬಲ್ಲೇಧೆ ಗಾಯರತ್ವಮೇ ಪದರೇದಂತ ವ್ಯಾದಯೋಮವಸ್ವಾಹ ಆಯಟ್ಟೇವ ಸ್ವಾರಸ್ವೇ ಭತ್ತಗ್ಗಸ್ತಿರಾಭವ ಅಪದಟ್ಟಪದಂಡದ ಸಗಸ್ವದರಾಯತಃ ವೃತ್ತನ್ಮಗ ಪ್ರಾಮುಖ್ಯಾವ ಯದಿ ಗಾಮೇವ ಗಂಧಾಜನೇಯಂ ಸರಸ್ವತೆ ಪ್ರೇತಸುಭಗೇವಾಜನೇ ಪದೇತಾಂ ದಾವಿಶ್ವಸ್ಯ ಬೋಧಸ್ಯ ಪ್ರಕಾಯಾವಸ್ಯ ಕೃತಃ ಇಮಾಲ್ಲಾಜಾನಾವವಾ ಸುವರ್ಣಗಣಾನ್ಮವ ತುಭ್ಯಂ ಜಗನ್ನರಾಸ್ತದಗ್ನವುಳ್ಳದ ಯಲ್ಲಾರ್ಮಬ್ರೋಧ ಗೌರಾಜಾರಾಮಂಗ ದೀರ್ಘಾಯರತ್ವಮೇವರೇದಂತ ಯದಯೋಮಸ್ವಾಹ ಆದಿಟ್ಟೇವಸ್ವಾರವಸ್ವೇ ವತ್ತಗ್ಗಸ್ತಿರಾಭವ ಅವದಿಟ್ಟಪದಲ್ಲದ ಸಗಸ್ವಪ್ರದಾಯತಃ ಪ್ರಥಮಃ ಪ್ರಾಮುಖ್ಯಾವೈರ್ಗವೈರ್ಗಂಧಾಜನೇಯ ಹಿಮಾಲ್ಲಾಜಾನಾಮವಾ ತುಭ್ಯಂ ಜಗನ್ಮಲಾಸದಗ್ನವುಳ್ಳದ ಯಲ್ಲಾರ್ಮಬ್ರೋಧ ಗೌರಾಜಾರಾಮಂಗ दीर्घायत्वमेवरेदन्त यातयामस्वाह विश्वावदत्वया वयं दारावधन्यायव अधिगागेव गद्भिः ओं भो स्वाहा ओं स्वः स्वः भो स्वाहा अधिधर्मगत्तानुदे देवदप्रादावेः सर्वप्रायस्तार्थो अतो देवादिवेट्टो देवदप्रदा अतो देवान्न प्रदया सप्ता स्वाहा इधमेट्र वजक्रमे त्रयदादो स्वाहा त्रिविधावजक्रमट्टो गवाभ्यः कर्मण स्वाहा तद्विष्टः प्रमदयोक्ता स्वाहा तद्व्यप्रादुष्टो अनेत्रो गस्वाहा ओं भो स्वाहा स्वा भोर्भो स्वाहा अधिधर्म गतानुदे देवदप्रादावेः सुरट्टादण्डहोमं करिष्ये स्वाहा यदस्मादरे अन्यरागम् अग्ने स्वाहा स्वाग्नवे स्वाब्दे स्वान्द्र स्वाभ्यदेवेभ्य स्वाहा सर्वाभ्य स्वाहा सर्वतेवादेव स्वावसुदेव स्वाहा समित तेजो थे धामिदे स्वाहा सोरे सुमे बाय स्वाहा अयोध्या प्रणाम में बाय स्वाहा दिम्मे बाय स्वाहा त्वग्नेत्वा प्रियाणे हतोहोत्र तदात्मले सत्पयोरेरावृत्वा हृदय स्वाहा हृदयालवद्दवट्ट प्रेरावृता प्रियावदे स्वाहा अग्निर्भक्त स्वाहा वेदर्भक्त स्वाहा दोर्भक्त स्वाहा स्वभक्त स्वाहा अग्निर्जनवेद जनन्दो जनपदे जनक स्वाहा हृदय सोमनर्ग अभिषाकदेरे स्मार्तदेह संदेव विश्वेवर देवे वन्दाल योत्साहा पूर्णागतमत्तवाञ्जहोदे पूर्णागतमत्तवाञ्जहोदे सर्ववैभोल्लागदेः सर्वदेवाप्लोदे दवयो पूर्णागदेः अस्यावै बप्रदट्टल स्वाहा आद्यशेषौ इन्द्राय जगोदे स्वाहा तत्त्वत्रायाग्नत्रपदा अधिधर्ममगताः हृदयर्मगताः हृदयर्मगताः देवदप्रासावेः भगवान् यदा हृदयस्थानं प्रदट्टापयावे पत्रवत्रमेवयात्वाः पूर्णपदपन्नमेवयात्वाः प्राच्यान् दक्षिणायावदच्छा ऊर्ध्वायावदराय पश्चिमदप्परमणया दक्षिण प्रया तृणप्रयोत्सवदा टादवदे दक्षिणा टादवदे तृणा टादवदे प्राच्याविट्टो सदनवधे सर्वान् प्रमोक्ष्य ग्रन्थविसर्ज्याद्यत्रोक्ष्य अद्यत्रोक्ष्य आप्यायं दामा भवणदामृतभङ्गस्थ सुतोरो विट्टवेरय स्वाहा
ಶುಭಧರಾಂ ದೇವಧರಾಂ ಬೋಧೆ ಪಾದಪತ್ವಂ ಓದ್ಭಾಗ್ರವಾದಿತ್ಯ भोजे पादे रपदे रत्य सर्वज्ञ कदम्बवे अग्निर्मरयोत् बोधे आदित्य स्वभौरवः त्रियायुष जवदग्ने देवालयं धर्मेत्र सताय बलाय संजय वचसे त्रयायुष वाग्ने जाने भगवान बुद्धोलवः गायन वजवरेण देवदार गुरु मध्य सकलम पे सर्वं देवं नारायण राय प्रेमे सर्वं से श्रीवासार्थ वस्त सर्वं से कट्टार्थ वस्त ब्रह्मणे भावमा महाप्रपाद्य बलराज हो प्याग्नि उठाय महा प्रपाद्य बलराज हो जावागधा अद्याभारम निवेदयामे ब्रह्मणे भावमा आदाय प्रवृत्तवजा प्रीतः प्रल्ला तत्सम ब्रह्मार्पणमत्त सर्वसे श्रीनिवासार्पणमत्त नमो नमो नाथ नमो नमस्ते नमो नमो राम नमो नमस्ते पुनः पुनस्ते चरणारविन्दं नमामि नाथेति नमन्सरे मे अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयं यान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदेवावृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं हरे ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅಗ್ನಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ನೀಡಿದಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೋಡಿದ್ದೇವೆ, ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟದ್ದನ್ನು ನೋಡಿದ್ದೇವೆ, ಸರ್ವವನ್ನು ಕೂಡ ಆ ಸ್ವಾಮಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದನ್ನು ಕೂಡ ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯದಂತೆ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯದಂತೆ ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳು ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಕೊಂಡಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಏನದು ಆ 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉಳಿಸಿಕೊಂಡರು ಅಂತಂದರೆ ಅದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಅದರ ಹೆಸರು ವಾರಣ ಮಾಯಿರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ ಸಾವಿರ ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಅದಕ್ಕೆ ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂತಹವರು ವಿಷ್ಣು ಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯಿರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಮಾಯಿರಂ ಎಂಬತಕ್ಕಂತಹ ಕೈಂಕರ್ಯದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹದ್ದನ್ನು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಎಲ್ಲ ವಿವಾಹಗಳಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಸಾಧಾರಣವಾಗಿ ಕಂಡುಬರತಕ್ಕಂತಹದ್ದು.
ಇಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಂಡುಬರ್ತಾ ಇದೆ. ಒಂದೇ ಮಾಲೆ ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೂ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸೇರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡ್ತಾ ಇರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಎಡಬಲದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡಲಿದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಂತೆ ಆನಂದದಿಂದ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು, ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಡತಕ್ಕಂತಹದ್ದನ್ನು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆಯ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನವನ್ನು ನೀಡಿ ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರಿಗೆ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಸನ್ಮಾನದೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತಿದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పేరు కల జవరాలే పెండ్లి కూతురు. పేరు కల జవరాలే పెండ్లి కూతురు. పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు. విభు పేరు కుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు. విభు పేరు కుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత బెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. కొంత బెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము వెట్టే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము వెట్టే పెండ్లి కూతురు. నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము వెట్టే పెండ్లి కూతురు. నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. పిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు. పిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు. పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు. పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత బెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. కొంత బెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పెట్టెనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు. పెట్టెనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు. నేడే పెట్టెడు చీరలు గట్టే పెండ్లి కూతురు. గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను. గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను. పడివెట్టిన నిధానమైన పెండ్లి కూతురు. గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను. పడివెట్టిన నిధానమైన పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత బెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత బెడమరలి నవ్వి